तो जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप सबके मोर चैनल लोकेश्वरी सेन ब्लॉग वीडियो में। कैसे हो आप सब, कमेंट करके बताहू संगवारी हो। और आज के कुछ विशेष वीडियो है, आप मन जैसे देख पात हो पीछे ढोलक रखा है। आज हमन ना संगवारी हो कुछ यूनिक टाइप से जावत हन प्रोग्राम में, मतलब आप मन मान लो कि 6-7 साल बाद हमन ह आज यूनिक प्रकार के जात हन ना। दे दो। हाँ। जय जोहार संगवारी हो बोल दे, बोल तो ऐसे हाथ जोड़ के, हाथ जोड़ के, जय जोहार संगवारी हो। ऐसे रे, ऐसे। हाँ, एक कोंदी है संगवारी हो, अभी बोले बर नहीं सीखे। ये दे। सुआ नाच दे, दे दो। तरी हरी। तो चलो ठीक है संगवारी हो, मिलथन थोड़ा देर बाद में, आप मन बने रहो वीडियो में, तो आप मन ला पता चलही। संगवारी हो, आज हमन जात हन एगो स्कूटी में, स्कूटी में जात हन प्रोग्राम में। ए दे, ए दे। आज हमन हमर गांव तीर में जात हन संगवारी हो, त हमन गाड़ी नहीं लगवाए हन। यहाँ से मतलब 6 किलोमीटर है, तेकर सेती ना हमन स्कूटी में जात हन। ए दे, ओमन कहाँ है? ए दे, ओमन भी आत हे संगवारी हो दे। जिंदगी में पहली बार, मतलब 7-8 साल बाद इसने में जावत हन हमन। पुराना दिन याद आ गे संगवारी हो, जब पहली जस में गे रहेन हमन साइकिल में। तो संगवारी हो, फाइनली हमन अभी पहुँचने वाला हन जहाँ जात हन वहाँ। अभी हमन पहुँचे हन ननकट्ठी, और ननकट्ठी के बाद है रवेलीडीह। तो हमर रवेलीडीह करके गाँव है, वहाँ जावत हन प्रोग्राम में, जो हमर गाँव से 6 किलोमीटर हवय। हमन बहुत मजा लेवत हन संगवारी हो, सबके मोबाइल के कैमरा ऑन है, काबर ये पहली बार हो है कि हमन स्कूटी में जावत हन प्रोग्राम में, बहुत अच्छा लगत है। संगवारी हो, फाइनली हमन पहुँच गेन ए दे, सब सामान मन ला निकालत हे। पीछे मंच हे दे, ये रोड हरे मेन रोड, ये दे, एती ले आए हन हमन। चलो, ये दे संगवारी हो, ये रोमा वाला स्कूटी हरे, ये हाँ दीपिका वाला स्कूटी हरे, और ये हाँ छोटू वाला स्कूटी हरे। ये दे छोटू के, मोर वाले नी लाहो, काबर कि हमर घर ना, घर में काम चलत रहिस हे, हमर घर में काम चलत रहिस, तो निकाले बर मुश्किल होत रहिस करके मोर वाले नी लाहो। और तीन ठन होगे तो चौथा के जरूरत नहीं पड़िस। तो जात हन संगवारी हो अब हमन हा स्टेज कोती। खाओगे क्या? खाओगे क्या? एव तेव नहीं है, भजिया है, भजिया। कोई शक है क्या? एक दिन कंघी करे बर गे संगवारी हो अंकिता। आइए। संगवारी हो, बहुत गर्मी है यहाँ। कूलर लगे है, तेला छोटू छेंक दे है वहीं पे। कूलर को छेंक दिया है, छेंक दिए हो। एक कार्ड ले दे तो, उसके हिसाब से प्रसंग निकालेंगे। कार्ड ले दो ना, वो नोनी हो। अच्छा, नोनी हरे ना, ये दे संगवारी हो यहाँ कार्ड। इसको ही बोलना पड़ेगा। हाँ, वही बोलो का। अच्छा लगती। तो रोमा दीदी का विशेष डिमांड है, सबरी प्रसंग बोलना है, तो सबरी प्रसंग बोलेंगे आज। डोसा के मसाला। ए दे, मन ह गुपचुप खावत हे। डोसा के मसाला लाए। बजरंग बली। सूखा। हाँ, भाई। बजरंग बली रही। अब रही रे भाई। हाँ। कोई शक है क्या? नहीं, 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 नहीं। कुछ नहीं, भड़क नहीं रहा। संगवारी हो, हमर प्रोग्राम होगे, हमन जात हन ए दे। हमन सगनी। मनीष भाई। ए संगवारी हो, ए ऐसे शख्स हरे जो मोर चैनल ला संभाले में, मतलब संभाले में बहुत ज्यादा योगदान है भैया के। बहुत बहुत धन्यवाद भाई। तो राखी लाल लाल बरत। इन लोग गाड़ी वाड़ी निकाल रहे हैं इधर। ओमन ह, हाँ, चल। तो संगवारी हो, हमन जावत हन घर फाइनली। हमर गांव के बहुत अंधियार वाले रास्ता साइड से डर्रा डर्रा जात सब झन। देखो, कति चलना है, कति चलना है। कैसे उड़ा के देखते हो? डरावत है। चलो। बोलो। दादा, वहाँ कार आवत हे। संगवारी हो, पहुँच गेन हमन हा, ए दे। केसरी गाय भगाते हैं, ऐसे कहा। ए, बजनिया मना के पीछे रह ले। संगवारी हो, फाइनली हमन पहुँच गेन घर। और आते वक्त थोड़ा से परेशानी होइस हमन ला, काबर कि बहुत अंधियार रहिस हेबे, काफ़ी रात हो चुके हे, 12 बजे ले जात हेबे, वो भी हमन मतलब पहली बार स्कूटी में ट्रैवलिंग करके प्रोग्राम दे बर गे रहेन। और जो भी रहे, बट बहुत मजा आइस संगवारी हो। कारण एकर सेती कि मतलब सब दिन हमन हा स्कॉर्पियो में जात रहेन ना, लेकिन एक चीज मोला याद आइस हेबे अभी गे हन त, वो चीज ये है कि हमन ना जब शुरुआत में सबसे पहली शुरुआत करे रहेन प्रोग्राम में जाए बर, तो नंदकट्ठी गांव, वहाँ से थोड़ा से आगे रवेली डी में गे रहेन, आज जो गे रहेन। लेकिन नंदकट्ठी गांव में जब हमन गे रहेन ना, तो साइकिल से गे रहेन। जब हमर फर्स्ट कंपटीशन वाला स्टेज रहिस हेबे, तो हमन साइकिल से गे रहेन संगवारी, तो वो पुराना दिन मोला याद आइस हेबे। तब साइकिल से गे रहेन और अभी स्कूटी से गे हन, तो मतलब वो पुराना याद जो रहिस, वो आज ताज़ा हो गे। तो बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, आप मन व्लॉग में अतिक देर तक बने रहो तेकर बर। और इसने आप सब अपन अपन मया दुलार देते रहू, अपन अपन आशीर्वाद देते रहू, हमर पूरा परिवार, पूरा ग्रुप के मेंबर मन ला। एती तेती हो जाथे संगवारी हो, ओला ध्यान मत दो। चलो ठीक है, बाय बाय, जय श्री राम। बहुत जल्द मिलथन अगले ब्लॉग के साथ।